तो दो ही भला, मूर्ख भला ना साथ। मूर्ख आदमी री आ भीड़ अठे लाग जावे तो मतलब कीं कोनी। और समझदार, गुणी और सुजान आदमी दो ही बैठा रहे तो सत्संगत, देवी देवता री हाजरी बजावणे रो और आनंद रहे और जागरण और भक्ति सफल होवे। तो आज रीति रिवाज अनुसार माँ जगदम्बा रो जागरण लाग रियो है। धन्यवाद है उगमाराम जी राणा ने, जको मातेश्री री बहुत ही ऐतिहासिक ऐतिहासिक छावलियां में है। नी जणा जागरण तो झाले माताजी रो, माताजी रो ही झला दो, भले पिताजी रो ही झला दो। चार पांच भजन तो दोरा होरा पूरा करे, पछे दूजोड़ा गावणा टिक जावे। अर ज्ञान भले दे देवे के देखो, देवी देवता रा हगळा रा ही होणा चाहिए। इयां नहीं कि तने आवे ही कोनी, पछे हमें दूजा ही गाई और कई गाई। पण आने बहुत बहुत धन्यवाद है, जदूं जागरण स्टार्ट हुयो है, बड़े फूटरे तरीके हूँ गाया भजन। और मैं तो ज्यादातर बाबूजी वो बाजो ही बजाया करूँ, और वो ही बजाऊं तो स्वर्गवास सीताराम जी पंचारिया साहब बे गया बाद म्हारी तो दुकान ही बंद हो गई भाई। सेंटर नीचो करोड़ो है। ए तार जी साउंड वाला, आरो बहुत बहुत बड़ापणो है। जको किनी किनी नंबर देवे है। बोलिए जगदम्बा मैया की। तो उगमाराम जी छावलिया गाई है और मातेश्री हाजरी बजाई है, बहुत बढ़िया है। पण एक आज उगमाराम जी ने मैं ही एक गुर देऊं। गुर मतलब ज्ञान कठी हुए मिले तो ले लेणो चाहिए। मने वो ठीक लागे। गाणो बजाणे री एक कला हुवे, विशेष कला कांई है कि बोलणे री और चालणे री। और मुंडे माथे हंसी होणी जरूरी है। वो गाणे बजाणे रो पहलो अंग है। आदमी कितो ही बढ़िया गावे तार जी, पण बीरे जीते मुंडे माथे हंसी नहीं है, तो वो जागरण सुणने वाला रे लिए अंगरखो लाग रहे, चाहे कितो ही बढ़िया गावे। तो आज रे बाद में वो आई थी अर्ज म्हारी मान लिया थे। गाओ जरूर, पण या त्रिशूल में हळ हळ घाल। वो तो कांई के अत प्रेम री बात है, प्रेम रो जागरण लागे। अठे ये प्रेम की बात है ऊदो। श्रीमद् भागवत कथा रो भजन है वो। हाँ, बंदगी तेरे बस की नहीं है। तो हंसता हंसता ही आ रात काढां, अर मातेश्री हाजरी बजावां, बीरा बेड़ा पार है। तो प्रेम जयकार तो बोलो नी हमें। कांई बाबू बोल दे जे, वाह भाई रे वाह। हम छावली मन, मैं तो किसो गाऊं, हगळी गा दी घणकरी। चलो मैं माताजी माताजी कर लूं बढ़िया। बोलो जगदम्बा मैया की, बोलो भैरवनाथ की। तो शक्ति मातेश्री, शक्ति रा अनेक रूप है और अनेक ही नाम है। शक्ति चाहे आवड़ माता हुवे, चाहे तनोट माता हुवे, चाहे देखणा राय हुवे, चाहे भादरिया माता, चाहे करणी माता, भुआण माता, ओशिया माता, संचा माता, चामुंडा माता, किसी भी शक्ति है, नाम अनेक शक्ति एक। कवि री कल्पना है, धाम पूजीजे मोकळा अर नाम पूजीजे अनेक, चार खूंट रा कारज सारे बा प्रथम शक्ति है एक। तो अलग अलग सनातन धर्म है आपां हिंदुआं में, अलग अलग जातां है, जकां रे अलग अलग कुलदेवी है। कई रे नागणेची माता है, कई रे चामुंडा माता, कई रे संचिया माता, कई रे भुआण माता। शक्ति रा नाम तो अनेक है, पण शक्ति एक है। ए अबार आपने बतावता ही आ बात है, क्योंकि जीएस रोशनी घर तो एक ही हुवे गांव में, शहर में, अर कनेक्शन 1000 घरां में हुवे, लारूं डीपी एक है। तो मातेश्वरी री आ छावली भजन है, बहुत ही प्रचलित है। आज नहीं, पीढ़ियां दर पीढ़ियां लोग गावता आया है। तो कवि मातेश्वरी का गुणगान करे, देखिए। शक्ति तू सामरथ भई, थारो अजब निरालो बेक। थारे आगे झुक गया और ब्रह्मा र विष्णु महेश। हे शक्ति तू सामरथी थारो अजब निरालो भेष। एक थारे आगे झुक गया देवी ब्रह्मा विष्णु महे, महे। कवि ने बहुत अच्छी बात लिखी है। शक्ति तू सामरथ भई, थारो अजब निरालो भेष, थारे आगे झुक गया ब्रह्मा और विष्णु महेश। और इस सृष्टि रा रचयिता ए तीन ही देवता है, वे भी शक्ति ने मनाई है। तो शक्ति रा आपां गुणगान करां तो केरे माथे किरियावर करो। शक्ति तो आज आदि है। शैल सुता नव वेद पुराण में ध्यान धरा, दुख को वो हरती हो, हरती हो। जब भगता में भीड़ पड़े, जद अष्टभुजा बल से भरती हो। भाव उतार लियो, अमर हो जो थे। एक लाल ध्वजा सिर छत्र विराजे और सिंह चढ़ी बन में फिरती हो। एक अम्बे मेरी उभेल करो, जगदम्ब विलंब कहाँ करती हो। शैल सुता नव वेद पुराण, शक्ति रा बखाण अठे ही नहीं, वेदां में और शास्त्रां में शक्ति रा बखाण लिखोड़ा है। और जका भक्ति करी है, धरती माथे अमर नाम करियो है, चाहे शक्ति हुवे, चाहे देवी देवता हुवे, चाहे भगत हुवे, जका रा वेदां में, शास्त्रां में नाम है। अरे हर जागण में, सत्संग में, राती जोग में बैठा आपां म्हारी बड़ाइयां करां। और आपां रो कठी चौपनिया में नाम को वास्तव में। क्योंकि आपां रे में थोड़ो विकार है। आपां कोरणे माथे पट्टो ले लां ने, तो बिगे एक भाव में उड़ा फिरां, म्हारे खूणे माथे पट्टो है, तो काई हमादी लई। मेन पूंजी है तो भक्ति री हुवे। देवळिये रम जाय भवानी मंदिरिये रम जाय। ओ, देवळिये रम जाय भवानी, अब मंदिरिये रम जाय। घूमर घालणी, 64 जोगणी, देवी रे देवळिये। घूमर घालणी, देवी रे देवळिये रम जाय। वाह, वाह। हंस सवारी कर जगदम्बा ब्रह्मा रूप बनायो। हंस सवारी कर जगदम्बा ब्रह्मा रूप बनायो। ब्रह्मा रो रूप बनायो, नव दुर्गा ब्रह्मा रूप बनायो। ब्रह्मा रो रूप बनायो, भवानी ब्रह्मा रूप बनायो। बलिए रे मजा, जोगणी भेद बलिए रे मजा। ए देवलिए रे मजा, भवानी मंदिर रे मजा। देवलिए रे मजा, भवानी मंदिर रे मजा है। गरुड़ सवारी कर जगदम्बा विष्णु रूप अपणायो। हे गरुड़ सवारी कर जगदम्बा विष्णु रूप अपणायो। विष्णु रो रूप अपणायो, ये भवानी विष्णु रूप अपणायो। विष्णु रो रूप अपणायो, नव दुर्गा विष्णु रूप अपणायो। हे गदा पद्म शंख चक्र विराज। हे गदा पद्म शंख चक्र विराजे, गदा पद्म शंख चक्र विराजे, मधुबन बीन बजायो माँ। घूमर घालणी रे देवलिए रे मजा। जोगणी रे देवलिए रे मजा। घूमर घालणी रे देवलिए रे मजा। हे बैल सवारी कर जगदम्बा शिव जी रो रूप बनायो। बैल सवारी कर जगदम्बा शंकर रूप बनायो। शिव जी रो रूप बनायो, ये भवानी शंकर रूप बनायो। शंकर रूप बनायो, ये भवानी शंकर रूप बनायो। अरे जटा मुकुट में शंकर विराजे। ए जटा मुकुट में शंकर विराजे, जटा मुकुट में शंकर विराजे, शेष नाग बतायो माँ, माँ। घूमर घालणी रे देवलिए रे मजा। चौसठ जोगणी रे देवलिए रे मजा। हे देवलिए रे मजा, ये भवानी मंदरिए रे मजा दियो। देवलिए रे मजा, भवानी मंदरिए रे मजा। घूमर घालणी रे देवलिए रे मजा। चौसठ जोगणी रे देवलिए रे मजा। हे सिंह सवारी कर जगदम्बा दुर्गा रूप बनायो। हे सिंह सवारी कर जगदम्बा शक्ति रूप बनायो। दुर्गा रो रूप बनायो हे भवानी, दुर्गा रूप बनायो। दुर्गा रो रूप बनायो हे भवानी, शक्ति रूप बनायो। हे सिया राम थारी। मरगलनी रे, देवरिये रमजा चौसठ जोगणी रे, देवरिये रमजा। देवरिये रमजा भवानी, मंदिरिये रमजा। देवरिये रमजा भवानी, मंदिरिये रमजा। मरगलनी देवरिये रमजा। आज रो जागरण एक श्याम माँ आवड़ माता रे नाम। आज रा मुख्य कलाकार उगमाराम जी राणा, गांव ईसरो। ढोलक बजावे भाई देवू भाई सारुंडा, पैड बजावे भाई राजेश जी जाजड़ा नोखा। साउंड री बहुत ही अच्छी व्यवस्था करी है भाई ताराचंद जी सोनी सिंह गुरु, और ऑपरेटिंग करे भाई ताराचंद जी सोनी, गुरु कृपा डीजे साउंड। जागरण लगा रिया है। हनुमान जी स्वामी और बहुत ही माँ आवड़ री हनुमान जी माथे और गणेश जी माथे असीम कृपा रहे। और गायक कलाकार राजस्थान में बहुत अच्छा अच्छा है। म्हारो नाम छोटो सो भाई बलदेव, पाकती गांव है, राशीसर। बोलो जगदम्बा मैया की, आवड़ मात की, जय हो। भैरवनाथ की।